संगवारी हो देखो, हम बहुत ज़्यादा बारिश होथे, अभी पानी गिरत हे, मोबाइल बहुत मुश्किल से ब्लॉग वीडियो शूट कर थोड़ा सा। ये देखो खेत टपाटप भरे हे, सब खेत हे, अउ धान छिंचत हे, फिर धान बोआ हे। अउ धान बोआना मजबूरी संगवारी, काबर कि धान आगे से जराई, तो अब खेत तो आना ही रहिसे, फिर धान नुकसान होतिस। ये देखो कैसे छिंचत हे मन धान ना, हमन के खेत पूरा भरे टपाटप। संगवारी हो, 2 दिन हो गए, पानी भी जबरदस्त गिरत हे, बहुत ज़्यादा पानी गिरत हे। अउ कल भी बहुत ज़्यादा बारिश हो गए, कल आतिस खेत तभो नहीं बनतिस, काबर कि कलो बहुत ज़्यादा बारिश हे तो आज आहे हवे। अउ पूरा चारों तरफ पानी ही पानी हे। तो ऐसे में कौन धान छींचथो, कमेंट करके बताओ, आप मन इसमें छींचथो कि नहीं छींचथो बताओ। हमन के धान जागी कि नहीं जागी, वो बताओ संगवारी हो। का करबो, धान छींचना मजबूरी, फिर धान खराब हो जाही। जरा आगे रिहिस तो कलो पानी हे, आजो पानी हे। देखो पानी भी पड़ गए दे, कैमरा मन में पानी आ जाता। चलो ठीक है, बहुत ज़्यादा बारिश होथे, मोबाइल बिगड़ जाही, फिर मिलता बाद में। खेत आगे ना, पूरा पानी में भीग चुके हैं, मतलब खेत से घर आ गए हैं संगवारी हो, पूरा मोबाइल पूरा भीग गए हैं और हम तो पूरा भीग ही चुके हैं। ये देखो पूरा। अतना ज़्यादा बारिश होथे संगवारी हो, चुपा ना जी, मतलब बारिश ना कम से कम 2 से 3 घंटा, 10 बजे से, 10 बजे से हमन बारिश में है ना, अभी बज गए संगवारी हो 12, तो मतलब 10, 11, 12, 2 घंटा से मतलब पानी में संगवारी हो। तो आज ना जाड़ लागत है, घाम पूरा सिकुड़ सिकुड़ गए, इतना ज़्यादा बारिश हो गई। मोबाइल कैसे कैसे हो तो मैं बारिश में